जा तरी कहे माई से कि मैं दोस्तन की हमारा मुर्गा मीट बनत नए साल के दिन हम तो के बनवाऊ मैं घरे मई का हो। मैं दोस्तन के घरे नु नया साल के मुर्गा मछली बनत मैं हमनियो के बनावती जाए ए बबुआ, का हमनी के गरीब आदमी से कहाँ से मुर्गा मुआ मछली आई कि बानी पार्टी मनी जाए बड़ बड़ हंस खाता रह सब। हमनी के गरीब आदमी कहाँ से ले आई। एगो वो खसियो रखले रहनी त का जान कौन अते के बेटा चोरा ले गई। तमनी के नया साल ना मनी नया साल कहाँ से हम मनाई। है देखो तारू नु टूटा घर बा, है चूल्हा के हाल बा, के तरी हम बनावतनी के तरीका करतनी इने के तारा बुझात है कि अपन दिन काटतनी गरीबी। पैसा वैसा होई तमे देखो पैसा नहीं खे हमर अंडो बाबू। अंडो लिया के बना लेती जानू अरे त कहाँ से अंडो ले पैसा रही तब नु। पैसो तो नहीं खे कि हम तारा के कही कि ले बना दे। ए इथी कर माई के नियो से व्यवस्था करू ए बबुआ, हमार लगे व्यवस्था नहीं खे। गरीब आदमी केहू को मनिहार घर में नहीं खे। तू बड़ा त पढ़ते बड़ा ई नहीं खे बुझत कि माई हमर कौना हालत से पढ़ावतिया लिखावतिया। कहाँ से हम ले तहरा के मैं दोस्त के घरे बनता माई तो जा नहीं रोव तोहरो भाग लौठी तो बनी नू। ए बबुआ देखो अमीर के संगे रहत रह आ तू गरीबी हमार बुझत नहीं खो। भाई गोबर पाथी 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 तारा के हम पढ़ावत नहीं इने के तारा समझ तनिको जे करे जाता रहता कहता रह फलाना पार्टी मनावता रहता फलाना धनी बड़े मल धनी बड़े करता रहे। ए बबुआ तारा ही बुझात नहीं खे आ कि कैसे हम गाय गोरु के दिन भर बन के बनवे रहतनी गाय गोरु के खियावतनी गोबर गोइठा पाथतनी ते बेचतनी तही हतनी से तेल बा हतनी से चाउर बा हई घर दुआर के हई देखते बड़ा कैसे हम का करी तारा के। हाँ तनी समझ देहादी मत लगाओ बढ़ के। खसीवा चोरी हो गई। हाँ कदरा कौन दोगला चोरा ले गई। भाई हमनी के गरीबे रहने का रे हमेशा। अरे गरीब धनी होइबा नु कमाइबा त पढ़ लेबा त अभी दिन दशा हमनी के खराब चलता। ए बबुआ का माई देखो बड़ आदमी मलधनी के त्योहार मना रही छोट मोट कुछ बात उन्हीं के मना लेता रह सब आ हमनी के कहाँ से मनाई जाए कि हमनी के कहाँ से मनाई जाए गरीब आदमी। एक बस बड़े आदमी खातिर छोट मोट त्योहार पड़ता है बड़ त्योहार पड़ता है बड़े खातिर बा छोट खातिर नहीं खे। हमनी के आदमी ना है जे हमनी के तो त्योहार ना मनी नया साल ना मनी। अब का कर मनावला खातिर हैं ना मनी त ना मनी। काहे भाई हमनी के तोर त्योहार ना अकेला गरीब आदमी के। ए बबुआ तनी समझावा नहीं इनका के रोवत रहे ई ने के समझ के हमर माई कहाँ से करी तनिको बुझाता नहीं खाई इनका।